तो बरजू जी तो म्हारे मेहमान आयोड़ा लारे ऊभा ही है। और ए आ गया और बड़े मेहमान रुकमा जी। तो की ठीक हो? हाँ, ठीक हो। ठीक हो? हाँ। बरजू जी। हाँ। हाँ, कह नी, वीडियो बनाओ, बोलो नी। वीडियो घणी बनाओ भाई, थे बोलो नी, मैं जवाब घणी दो। थे मोटा स्टार हो। मैं कहना मोटा, मोटा तो थे स्टार हो। मोटी तो मैं हूँ, थां डीगी जा। तो थाका लांगा के जो आदमी के जो। ठीक है, एक ही थाप झले है कोनी, हाँ। ठीक है, के जो। तो भाइयों, ए रुकमो जी ने ए बरजू जी, हमें इयो में मोटा स्टार काया है, सही कमेंट करिया। सही सही बताया भाई, गलत मत बताया। मोटा स्टार है, ठीक है ना, आज छोटा होता नी, नी तो मैं भी यहाँ मोर कने मिलने वास्ते आवता। पर ए आव चला आया तो ए पेज वास्ते है, जे मोटा स्टार है, मैं यहाँ छोटा स्टार हूँ। ना, ना। तो भाई बहनों, कमेंट करने जरूर बताजो। हाँ, जरूर भाई बहनों, कमेंट करिया थे, मोर हम तीनों में मोटो स्टार कौन है, ठीक है? मतलब फॉलोअर ज्यादा कह रहे हैं, यूं कहा। फॉलोअर तो भाई देखो प्रेमी जी ज्यादा है, ठीक है ना? बहुत ज्यादा है। कौन है ज्यादा की है, कह जो। प्रेम जी, हाँ, सही, सही जीजा, हकीकत में तो सही जवाब दिनो है। ना। ठीक है, 74,000 फॉलोअर्स है, 74,000। तो भाई बहनों, आया है, तो ये रे भी सपोर्ट करया, बरजू जी रे तो भाई वीडियो घणा ही चले, अल्लाह मेहनत करे, और आया रुकमो जी, और ये रे सपोर्ट करया। बाकी आप लोग और हाथ में सपोर्ट करने वास्ते। रुकमो जी है तो ये सपोर्ट करया, वीडियो जरूर देखया। की नाम बनायोड़ो पेज? रुकमा मारवाड़ी है, मारवाड़ी। हाँ भाई मारवाड़ी, बोलो कनी हो। थोड़ा बोलो। क्या कारण हो? मतलब नो कर, डाउनलोड क्या की जो सुनाओ। की डाउनलोड? भाई डाउनलोड, हाँ भाई, डाउनलोड करो जी। डाउनलोड की करो थे, हम डायलॉग करो थे, कॉमेडी वीडियो बनाओ। ना नहीं आवा करो। डायलॉग तो हमें क्या, मैं तो छोटा हूँ। अरे ठोको कई हमें। ठोकणो को कौन भाई, मन ठोको। ना रे, कई को डायलॉग हम की प्रेमी जी है और रुकमा जी है, इन्होंने भी सपोर्ट करया। बाकी प्रेमी जी ने तो थे फुल सपोर्ट करे, मने कई कोन कर रहा, मने तो कई आवे, ये नहीं तो कई नहीं करे। ना रे, मने तो कई सपोर्ट को करो, चलो कोई बात नहीं, नहीं करो, कई को मार प्रेम मारवाड़ी नो थे। तो भाई बहनों, यार सपोर्ट जरूर करया। देखो, ए मारे मेल माळियो, हूँ तो ट्यूबवेल माथे थाने ध्यान नहीं है। किसान हो प्यारे भाइयों बहनों, खेती बाड़ी का काम चाले है। मतलब मिनख रो आदर मान करो तो बहुत बड़ी बात है नी, झूपड़ी हो चाहे कहीं भी महल हो, पर मिनख री इज्जत करे तो झूपड़ी भी बढ़िया लागे। अन घणा आला मेल माळियो वाला ही देखो इज्जत नहीं करे, जो मेल माळिया की काम रा। सही है। है नी? तो प्रेमी जी बहुत अच्छा इंसान है, बाकी आप लोग सपोर्ट करो इयां ना, बहुत एक दूजे री भलाई चावे। देखो आज मैं मतलब मने बुलाया के आओ रा बरजू जी थोर पेज सही करो, तो मतलब एक इंसान री भलाई चावे जणो बुलाया। बाकी एड़ा तो प्रेमी जी भाई बहनों, मोरे कोई रुपयो टको साइजे नी, बस फ्री में कह रही हूँ जानकारी को देवा, पेज भी मोनेटाइज कर देवा। मोरे सिर्फ आशीर्वाद चाहिए, आशीर्वाद बनाए राख्या, बीजू कई नी चाहिए, बस भगवान री दया हूँ सब कुछ बढ़िया है। भाई देखो बहुत बढ़िया इंसान है। तो भाई बहनों खमा घणी राम राम, आगे वीडियो में बने रहे। तो भाई बहनों आ जाओ, ठंडो पियो जणा, आ जा रे। अरे, मारे जेठाणी सार थे टेंशन मत लो। ये ओ देखे, ओ जेठाणी सार कर में लिखड़ो तो जरे। जेठाणी जी ने करे, थोरे ही तो कर में लिखड़ो जणा। लो नी। ओए बीड़ी। ओए बीड़ी। ठंडो ले आया रुकमो जी, मैं पियो ठंडो, थे पियो तो आ रो भाई, ठंडो आ जरे। जेठाणी ठंडो थाने गरम हाकर लागे, ठाडो? ना, गरम। ऊन पाण कर दो हमें। हो, लियो। ठंडा है, पाणो कोई। गरम हाकर लागे ठंडो। हाँ। थाने? मने? हाँ। मने ठाडो हाकर लागे। ना, पिए बाड़ी फ्रिज में राखोड़ो। तो पिए जो। लो। टकराओ। महफिल में बैठोड़ा बन्ना प्यारा लागे। मारे देरोणी करे मन मार, थोड़ो प्यालो पियो जी। पण फोन आयो करी। भाई। हाँ। सा है बड़ी। सा? हाँ। थारे होगी कोनी जी? मारे को होगी। इयो? हाँ। तो भी रो थारे मंगाऊं बाई। हाँ। साल पगल लात थार मम्मी गळे रे बांधो जो। क्या गळे रे कीकर बांधो? तो उगे कोनी जणो गळे रे बांधो। उकालती जाए, पीती जाए। इन हेंग बावड़ी सा। जणा इयो करो बरजू जी। रुकमा जी, हमें घणी फूड रा लागो बैठोड़ा, हमें हालो मार सरसों भेळे करनी। आओ, हालो। हालो तो सरसों भेळे करा, बस आपणे मंगाओ कंपेन। आओ। खड़ो लड़ाओ। ना, ना, हालो, हालो, कंपेन मंगाओ, घड़ी कराओ। घड़ी बनाया, घड़ी जितना खड़ो लड़ाओ। हाँ, घड़ी लड़ा, हाँ, थारे खड़ो। तो आ जाओ, भाईड़ो बहना, थे आ जाओ। आ जाओ, आज मारे आवड़ा लासिया, आपणे खड़ो लड़ाओ, सरस्या रो। हाँ, लड़े आओ। तो आज आयड़ा है, इयो रे, प्रेमी जी रे फलाण जी हाथे ही है, और मतलब इयो रे भी फलाण जी रे फलाण जी हाथे है, बाहर बैठा है। मारे तो थे देखो, यो फलाण जी ना थे, मतलब मारे फलाण जी हाथे है, फलाण जी, फलाण जी ने कई हड़के बोले। हाँ, जणे कोनी, फलाण जी नाम फेमस है।